प्राचीन कालंनिसें हे बुद्धभूमिया रूपय् प्रसिद्धगु नेपाः देय्‌या निर्माण त्रेतायुगय् जूगु खः धइगु धापू दु। व हे इलय् पञ्चशीर्ष पर्वतं बिज्याःम्ह महामञ्जुश्रीं थ्व देय्‌या निर्माण याये धुसेंलि वसपोलं थन महायान बुद्ध धर्मकथंया ज्या न्ह्याका थकूगु खः धाइ। महायानी बौद्ध ग्रन्थ स्वयम्भू पुराण व नेपाल महात्म्य आदि अनेक ग्रन्थय् थ्व खँया उल्लेख जुयाच्वंगु खने दु। ज्वजलपा, झीगु नेपाः च्यानलया न्ह्यब्वया ज्याझ्वः नेवाः म्हसीका स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना, जि अनुषा। परापूर्व कालंनिसें हे न्ह्यानाच्वंगु नेपाःया संस्कृति धइगु हे बौद्ध संस्कृति खःसा बौद्ध संस्कृति हे नेवाः संस्कृति खः। थुकी मध्ये नं प्राचीन शहरया रूपय् नांजाःगु यल देय् दुने मेमेथाय् मदुकथं व्यापक व्यवस्थित रूपं जीवन्त रूपं बौद्ध धर्मया परम्परा न्ह्याना वःगु खंके फइ। अथे हे ललितकला व वास्तुकलां जाःगु यल देय्‌यात ललितापुरी, ललितपुर व ललितपतनया नामं नं म्हसीके फइ। थ्व हे यल देय्‌लि अशोककालीननिसें मल्लकाल दुने निर्माण जूगु असंख्य चैत्य, चिभाः, देगः, सतः नापनापं थीथी बौद्ध विहारत खने दुसा छगू इलय् नेपाः बिज्याःम्ह सम्राट अशोकं यल देय्‌या छचाःखेरं थुरत नं निस्वना थकूगु किंवदन्ती दु। स्वयादिसँ थ्व हे थीथी थुरया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट। यल देय् स्वनिगःया स्वंगू शहर मध्ये ललितकला व वास्तुकलां जाःगु प्राचीन नगर खः। ऐतिहासिक, सांस्कृतिक व पुरातात्विक स्रोतया आधारं नं यल देय् अतिकं महत्वं भय् बियाच्वंगु दु। पुलांगु शहरया रूपय् म्हसीका वयाच्वंगु यल देय्‌यात ललितापुरी, ललितपुर व ललितपतनया नामं नं सम्बोधन याइ। थन अशोककालीननिसें मल्लकाल दुने निर्माण जूगु असंख्य थुर, चैत्य, चिभाः, देगः, सतः नापं थीथी बौद्ध विहारत खने दु। अथे हे छगू इलय् नेपाः बिज्याःम्ह सम्राट अशोकं यल देय्‌या छचाःखेरं थीथी स्तूपत निर्माण याना थकूगु खः धइगु किंवदन्ती दु। झीगु समाजय् प्राचीन कालंनिसें हे थीथी स्तूपतय्‌गु थःथःगु हे महिमा व महत्व खने दु। गथे कि उद्देश्य स्तूप, धर्म स्तूप, परिभोग स्तूप आदि। अथे हे ऐतिहासिक तथ्य अनुसारं यल देय्‌लि पलिस्था यानातःगु प्यंगू थुर ईसापूर्व 250 निसेंया अशोक स्तूप खः धइगु थीथी विद्वानतय्‌गु धापू दु। यलया थीथी थासय् निर्माण यानातःगु थुपिं प्यंगः थुर स्वयम्भू व बौद्ध थें हे अति हे नांजाःगु नापं पवित्र बौद्ध स्थल खः। चां दय्‌कातःगु अर्धगोलाकार गुम्बज आकार वःगु प्यंगः थुरया च्वकाय् चैत्य अथवा त्रयोदश भुवन दय्‌कातःगु दइ। गर्भया प्यखें ग्वाखंचाय् बुद्ध मूर्तित पलिस्था यानातःगु खने दइ। थुरया दक्वं भाग चा व अप्पां दय्‌कातःगु दु। चाःहिले जुइक निर्माण यानातःगु थुपिं थुरया छचाःखेरं माने नं तयातःगु खने दु। किंवदन्ती कथं भगवान बुद्धया परिनिर्वाण लिपा पाटलिपुत्र धइगु थासय् सम्राट अशोकया जन्म जूगु खः धाइ। भगवान बुद्धया परिनिर्वाण लिपा चाहिँ पाटलिपुत्र धइगु चाहिँ थासय् चाहिँ सम्राट अशोकया चाहिँ जन्म जूगु जुल। सम्राट अशोकं शाक्यमुनि बुद्धया धर्म प्रचार प्रसार यायेगु हेतुं थाय् थासय् अनेक चैत्य, स्तूप व मेमेगु नं सम्पदातय्गु निर्माण याना थकूगु खः। अले सम्राट अशोकं चाहिँ थःयो वसपोलं चाहिँ लिपा चाहिँ शाक्यमुनि भगवान बुद्धया चाहिँ धर्म प्रचार प्रसार यायेगु झ्वलय् थाय् थासय् चाहिँ बिना यक्व हे चाहिँ चैत्य, स्तूप निर्माण याना पिल्लरत यक्व हे चाहिँ तया बिज्याः। अले वहे क्रमय् चाहिँ अशोक महाराजया चाहिँ थन चाहिँ यल देशय् थन काष्ठमण्डपय् चाहिँ बिज्यात धइगु चाहिँ किंवदन्ती नं दु। अथे हे नेपाःया इतिहास स्वम्ह डी राइटं नं सम्राट अशोक उपत्यका दुहां वःगु इलय् प्यंगः थुरया निर्माण याकूगु खः धकाः उल्लेख यानातःगु दु। उगु इलय् वय्कलं थः म्ह्याय् चारुमती नाप बिज्यानाः यलया प्यंगू दिसाय् थीथी थुरत निस्वना थकूगु खः धइगु धापू दु। अशोक महाराज ला मखु, वसपोलया चाहिँ म्ह्याय् चारुमती चाहिँ वयाः प्यंगः थुर दय्कू धकाः चाहिँ धइगु अय् नं चाहिँ दु का। अले न्ह्यागु हे जुइमा, तर चाहिँ ल्हाः चाहिँ वसपोल चाहिँ अशोक महाराजया चाहिँ जुल। अले अन चाहिँ अनं ल्यूल्यू वःपिं मेपिं फुक्कसिनं चाहिँ मिले जुयाः यल देशय् प्यंगू दिसाय् चाहिँ प्यंगू चाहिँ थुर स्तूप चाहिँ दय्का बिज्याःगु चाहिँ जुल। कचि अप्पा पचिनाः स्तूप आकार वय्क दय्कातःगु थुपिं प्यंगः थुर यलया थीथी थासय् झीसं खंके फइ। थुर दय्कीबलय् कचि अप्पा चाहिँ पतनाः इमित चाहिँ स्तूप आकार चाहिँ बियाः प्यंगः थुर चाहिँ दु। छगः चाहिँ लंवःख्यलय् लाः, छगः त्यतापाखे त्यता थुर धाइ, छगः इबही थुर, अले चाहिँ छगः पुजा थुर। भगवान बुद्धया अस्थिधातु तयाः निर्माण यानातःगुलिं थुपिं थुरया महत्व यक्व हे दु धइगु न्यने दु। चारुमतिं चाहिँ थ्व दय्का बिज्याःबलय् थुकियात आदर गौरव सत्कार चाहिँ बढे याये लागि भगवान बुद्धया चाहिँ अस्थिधातु नं छकू छकू तया बिज्याःगु, अथे जुयाः चाहिँ तसकं महत्त्वपूर्ण धकाः चाहिँ धयागु दु। पवित्र तीर्थस्थलया रूपय् कयातःगु प्यंगः थुरयात थीथी युगकथं नं व्याख्या यानातःगु दु। प्यंगः चाहिँ छाय् दय्कल ले धकाः चाहिँ धाःबलय् प्यंगू युगया प्रमाणं कलियुग, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापर युगया चाहिँ प्यंगः चाहिँ प्रमाणं चाहिँ प्यंगः थुर दय्का बिज्याःगु धकाः चाहिँ धाइ। अले प्यंगः थुर दय्का बिज्याःगुलिं चाहिँ पुचय् चाहिँ च्वंगु कलियुगया प्रमाण धयागु का, पश्चिमय् लाःगु। उकिं पश्चिमया चाहिँ दिसाय् च्वंगु पुचा थुर कलियुगया चाहिँ प्रमाण। अले लंवःख्यलय् दय्कूगु चाहिँ लंवःख्यः थुर त्रेतायुग। अले सत्य व द्वापर युगया चाहिँ थन इबही व अले त्यता थुर धकाः चाहिँ धयागु का। उकिं चाहिँ प्यंगः थुर दय्काः आदर गौरव चाहिँ तये योग्य चाहिँ जुइक अस्थिधातु तयाः वसपोलपिन्सं दय्का बिज्यात का। आः धाःसा ज्याझ्वलय् दिपाया ई जूगु दु। दिपा लिपा हाकनं थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट स्वयादी फइ। उकिं आःयात पलख दिपा। दिपा लिपा छितः हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः नेवाः म्हसीका। जिमिसं थौंयागु ज्याझ्वलय् यल देय्‌या थीथी थासय् पलिस्था यानातःगु थुरया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट न्ह्यब्वयाच्वनागु खः। आः धाःसा स्वयादिसँ थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट। सम्राट अशोकं बुद्ध धर्म प्रचार यायेत दय्कातःगु थुपिं प्यंगः थुरयात अति हे आदर गौरव तयाः भक्तजनतय्सं मानय् यानावःगु खने दु। थुरयात चाहिँ यक्वसिनं चाहिँ तसकं आदर सत्कार गौरव तयाबिया सकसिनं नं परिक्रमा चाहिँ याइ। भगवान बुद्धया अस्थि धातु दु। सम्राट अशोकं धर्म प्रचारया चाहिँ झ्वलय् दय्का बिज्याःगु धकाः इलय् ब्यलय् परिक्रमा यायेगु चाहिँ ज्या जुयाच्वन। अति हे महत्वं भय् ब्यूगु प्यंगः थुरयात इलय् ब्यलय् हिन्दू व बौद्ध धर्मावलम्बीत मुनाः चाःह्यू वनेगु परम्परा दु। विशेष यानाः गुंलाया दुने लाःगु सापारुया दिं खुन्हु थीथी खलः पुचःत बाजागाजा सहित परिक्रमा याः वनी। प्यंगः थुर चाहिँ चाःहिला वनेगु विशेष दिं धकाः सापारुया दिं खुन्हु बाजागाजा सहित अथवा चाहिँ परिवारपिं वनाः चाहिँ चाःहिउ वनेगु चाहिँ अय् चाहिँ यानाच्वंगु दु का। मतया अथे धइगु नेकू जात्रा खुन्हु नं प्यंगः थुर काः वनेगु परम्परा दु। अथे हे बाःपुजा न्यायेकीबलय् प्यंगः थुर काः वनेमाःगु चलन दु। अले व बाहेक चाहिँ थुकियात महत्व धकाः चाहिँ धयो, गुलिसिनं चाहिँ बाःपुजा न्यायेकी, बाःबलय् बाःपुजा धयो चाहिँ बालय् बालय् चाहिँ पुजा वनेगु खः। अले बाःपुजाया चाहिँ दौरानय् नं फर्मासं काल धकाः धाःसा प्यंगः थुरय् वनाः नं बाःपुजायात चाहिँ गन बालय् छु छाया खः, अन चाहिँ छाया वयेगु चाहिँ चलन दु का। ऐतिहासिकतां जाःगु लगं थुर, पुच्च थुर, इबही थुर व तेता थुर काः वनेगु छगू बिस्कं पहः दु। स्तूप आकारं दय्कातःगु प्यंगः थुरय् न्हापा पञ्चबुद्धया मूर्तित पलिस्था जुयाच्वंगु मदुगु खःसा लिपा लिच्छवि कालय् वयाः थुपिं थुरत अति हे प्रसिद्ध जूवन। थ्व प्यंगः थुर, प्यंगः थुर दय्कल, अले सुरुइ चाहिँ थुके स्तूप आकार जक हे खः। उके चाहिँ पञ्चबुद्ध, पञ्चबुद्ध वैरोचन, अक्षोभ्य, रत्नसम्भव, अमिताभ, अमोघसिद्धि, वसपोलपिं बुद्ध थुके मरु का। अले स्तूप आकार छगू ढिस्कुया आकार जक हे दु, अस्थि धातु दु खः। अले लिपा चाहिँ लिच्छवि कालीनय् चाहिँ वयाः चैत्यया चाहिँ थन तसकं चाहिँ यक्व हे चाहिँ लोकप्रिय जुल। अपारं प्रचार प्रसार चाहिँ जूबलय् स्तूप आकार हे खः, पञ्चबुद्धया प्रतीक खः धकाः चाहिँ थुके चाहिँ अनं लिपा थ्व पञ्चबुद्ध चाहिँ तःगु चाहिँ खने दु का। पञ्चबुद्धया चाहिँ तयाः थुकेत चाहिँ पञ्चबुद्धया स्वयम्भू धर्मधातु बागेश्वरया प्रतीक यानाः अद्यापि चाहिँ यक्व हे चाहिँ सत्कार आदर गौरव तयाः चाहिँ थ्व चाहिँ झीसं चाहिँ परिक्रमा यानाः स्तूप हे धकाः चाहिँ थौंकन्हय् याना वयाच्वंगु दु। अमोघसिद्धि व दक्षिणय् रत्नसम्भवया कलात्मक मूर्तित खने दु। स्तूप आकारं दय्कातःगु प्यंगः थुरय् न्हापा पञ्चबुद्धया मूर्तित पलिस्था जुयाच्वंगु मदुगु खःसा लिपा लिच्छवि कालय् वयाः थुपिं थुरत अति हे प्रसिद्ध जूवन। प्रत्येक थुरया पूर्वपाखे अक्षोभ्यया प्रस्तर मूर्ति, पश्चिमय् अमिताभ, उत्तरय् अमोघसिद्धि व दक्षिणय् रत्नसम्भवया कलात्मक मूर्तित खने दु। स्तूपया गर्भया दुने वैरोचन तथागतयात प्रतिस्थापन यानातःगु दु धाइ। वसपोलपिं पञ्चबुद्ध मध्ये अक्षोभ्यया बांया रूपय् किसि, रत्नसम्भवया सल, अमिताभया म्हय्खा, अमोघसिद्धिया गरुड व वैरोचनया बांया रूपय् सिंहयात कयातःगु दु। अनं लिपा पञ्चबुद्धया प्रतीक कथं नालाः पञ्चबुद्ध पलिस्था याःगु खः धइगु धापू दु। उकिं थुकियात स्वयम्भू धर्मधातु बागेश्वरया प्रतीक यानाः आदर कथं थौं तक नं मानय् यानावःगु खने दु। थुलि प्रसिद्धगु स्तूपय् सुयानं छेँजःपिं दिवंगत जुल धाःसा घ्यःदेवा च्याकः वनेगु नं याइ। थथे मत छ्वय्कः वनेगु झ्वलय् प्यंगः थुरया नापनापं प्यम्ह करुणामय, स्वयम्भू, खास्ति, बनेगां व नमोबुद्ध आदि थासय् नं मत च्याकः वनेगु परम्परा दु। विशेष यानाः गुंलाः हनीगु दिं सापारु खुन्हु मदुपिनिगु नामं प्यंगः थुर चाःहिल धाःसा दिवंगत जुयावंपिन्त आपालं पुण्य जुइ धइगु मान्यता दु। नापं सुगति प्राप्त जुयाः सुखावती भुवनसं बास लाइ धइगु जनविश्वास दु। उकिं थ्व दिंया महत्व यक्व हे दु। भगवान बुद्धया अस्थिधातु गर्भय् निस्वनाः गर्भय् शोधनाः निर्माण यानातःगुलिं नं थुपिं प्यंगः थुरया महत्व यक्व हे दु धाइ। उलि जक मखु, पवित्र शुद्धगु कचि अपां दय्कातःगु नापं पञ्चज्ञान व पञ्चस्कन्धया रूपय् मानय् यानातःगु पञ्चबुद्धया परिक्रमा यात धाःसा स्वयम्भू महाचैत्य चाःह्यूगु सरह हे पुण्य लाभ याये फइ धइगु धापू दु। थथे भगवान बुद्धप्रति आदर भाव तयाः चाःहिलीगु थुरया महत्व व विशेषता आपालं हे खने दु। अथे हे बालार्जुन देवं न्ह्याका थकूगु मतया जात्राय् नं प्यंगः थुर काः वनेगु परम्परा दु। थथे हे मतया छुं दिं न्ह्यः वनीगु बगिया झ्वलय् नं प्यंगः थुर चाःहिलेमाः। थुपिं फुक्कं बिस्कं कथंया संस्कृति खः। थ्व दिं खुन्हु अन्न, धुं धुपाँय्, इतामत, घ्यःदेवा, दक्षिणा, कपु आदि थीथी वस्तुत छायाः बाहाबही नापनापं प्यंगः थुरया नं परिक्रमा याइ। थौंकन्हय् न्हूकथं बहालय् धनं दंकेगु क्रमय् प्यंगः थुरय् नं धनं दंकेगु चलन न्ह्याका वःगु खने दु। अथे हे 1.25 लाख मत च्याकेगु नं याना वयाच्वंगु खने दु। छिसं स्वयादिल, सम्राट अशोकं यलया थीथी थासय् निस्वना थकूगु थुरतय्गु विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट। थुगु ज्याझ्वः नेवाः म्हसीका छित गथे ताल? अथे हे थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं प्रत्येक बुधबार बहनिसिया 9 ता इलय् व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार न्हिनय्सिया 2 ता इलय् व हाकनं प्रसारण सोमबार सुथय्सिया 10 ता इलय् छिगु नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। व हे कथं थुगु ज्याझ्वः छिसं छिगु नेपाः च्यानलया एप प्ले स्टोर व एप स्टोरय् वनाः डाउनलोड यानाः स्वयादिसँ। नापनापं थुगु ज्याझ्वः छिसं छिगु नेपाः च्यानल युट्युबय् नं स्वयादी फइ। छुं नं कथंया छ्याता सुझावया निंतिं स्वापू तयादीत इनाप यासें थौंया ज्याझ्वःसं जि अनुषा नं बाये त्यना। छिगु नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।